रामायण से प्रसंग रउरा सब के बीच ई गइल बा आ ए प्रसंग में हमरा से गावत में कोनो प्रकार के गलती हो गई लोग है तो व्यास के नाते ना एगो अपना घर के भाई भतीजा समझ के माफ करम काहे कि जेगान एगो बाप महतारी के सामने एगो लड़का चले के बोले के लिखे के सीखेला ओही ठीक रउरा सब के बीच हम प्रसंग गा के आ भेजी ले कि कम से कम अपना परिवार में रउरा बैठ के देख सकतनी सुन सकतनी काहे कि आजकल के मोहरुआ लोग देखते भनी कैसन हो गइल बा लेकिन आतना ना रउआ लोग प्रसंग के हमरा आशीर्वाद दिले कि हम चाहिए कि खाली रउआ लोग प्रसंग सुनावत रहो। त आज के प्रसंग ई बा कि जवन राम जी के वनवास भई रहे केकरा चलते के कई के चलते आ ओही के कई के संगे एगो मंथरा नाम के दासी आई रही त आखिर उ मंथरा पूर्व जन्म में के रहे राजा कंग के एक बार हर मन में कइले विचार खेले शिकार जाए खातिर सेना के कइले तैयार कि हाथी घोड़ा सजे लागल घोड़ा है हनाए लागल आ राजा जी के राथावा में आ घोड़ा न धाए लागल। कंक राजा अपना सेनापति से कहले कि सेनापति सलेंदर यही झूलनवा खानी सेनापति रहले मत मोहर बुझेल 100 गो बात में एगो बात सुनेला ए बाबू कहले कि एगो काम करो सेना कहले का महाराज तो कहले कि हमारे मन में इच्छा भइल बा कि हम जंगल में शिकार खेले खातिर जैती हमार सवारी तैयार कराओ रथ जोता गई रथ में घोड़ा जोता गईले राजा तीर धनुष लेके आके बैठ गईले रथ पर पीछे से कुछ सेना लोग भी संगे संगे जाए लगल। गीत के भावा शिरोमणि सुखनंदन यादव जी गीत के लिखले बने चली रे दी हले अस्त्र शस्त्र सब सेना साजिली हले आ घोड़ावा प भइले आशा वार एरा सवार हो गईले पाछे पाछे सैनिक लो जाए लागल। जमुना जंगल में राजा कंक पहुंचले केकई के बाप राजा कंक वही जंगल में एगो हरिणा आ एगो हरनी शरत रहे हरिना हरनी शरत जंगल में राजा लगवले निशान एरा हरिना हरनी शरत जंगल में राजा लगौले निशान ए राम
ए बाबू लागत बान हरिना गिरी गईले लागत बान हरिना गिरी गईले हरनी भागेली लेके जान एरा हो लागत बान हरनी गिरी गईली लागत बान हरिना गिरी गईले हरनी भागेली लेके जान एरा हरनिया भागल भागल कहवा गई तो अपना महतारी के पास गई। ए बाबू लटो धुनी धुनी रोवेले हरिनिया जाके अपना माई के पास एरा राजा के लगवा से भागल भागल आई चल गई अपना महतरिया के लगे हरनी अपना महतरिया के लगे आ जाके कहती है कि हे माता राजा कंक के का हम बिगड़नी राजा कंक के का हम बिगड़नी छीन लिहले हमारो सुहागेरा राजा कंक के का हम बिगड़नी छीन लिहले हमारो सुहागेरा हरनिया के महतरिया समझावतिया गिरी बाबा कहतिया कि अच्छा बबनी तू यही जी रह आ राजा भी ढेर दूर लाश लेके ना गइल होई है हमरा दामाद के समझावतिया आ कहतिया कि चुप रह मत रोवा हरनी के माई हरनी के समझावेली गइल बाड़ी हो राजा के पास कर जोरी विनती करिले कर जोरी विनती करिले दे दी दामाद के लाशेरा हो कर जोरी के विनती करिले मांगली दामाद के लाशेरा गिरी बाबा ये झूला कृष्णा भाई हरनिया अपना लड़किया के समझावतिया कहतिया कि ये बबनी तू यही जी बैठ राजा अभी ढेर दूर ना गइल होई हम जात नहीं आ जाके
आ तहरा पति के लाश मांग के हम लेके आवतनी कैसे की तो हमनी के जंगल के अक्षणी है सन हमनी के लाश के जिया लह जाई फिर तहर पति जो जिंदा हो जाए। धावल धावल गईल हरनिया के महतरिया राजा के लगे हे महाराज ए महाराज आवाज जो मिलल कंक राजा रथ बिलमा दहले सारथी रथ के रोक दो रथ रोक दी हल्लो आ रथ के रोकला के बाद से हरनिया जल गई जाके लागल कहे कि हे महाराज जवन रौरा अपना तीर धनुष से ओ हरना का मार के गिरौले बनी उ हरना हमार दामाद होवन आ हमरा दामाद के रौरा मार दिले बनी आ हमनी के यछड़ी है सन रौरा हमरा दामाद के लाश दे दी आ हमनी के फिर से जिंदा कलेम सन। जब इतना बतिया राजा कंक सुनल ले तो हंसे लगले कहले कि हां देखो एक तो हम शिकार कोइले बने आ लेके जाए आही आइल भी लाश मांगे खतरा दया ना आइल देखी का कोइले ये भैया कहली हरनी राजा जी से लाश हमें लौटा देती आ हम जंगल के अछड़ी हई आ फिर उस लाश के जिया लेती बेटी हमार विधवा होई हमरा पर दया करी आ बेटी के सोहागो भीख मांगत बानी अरे हमरा पर दया करी। हाथ जोड़ के जब हरनिया कहलस राजा हरनी के तनको बात ना सुनले कहां से लाश दे देवे के तब तक ले राजा कंक एगो आवरी तर्क से बात निकाल डाले दया न आइल राजा कंक के धनुष पर बाण चढ़ा ली हले धरती पर मार के गिरा दिहले गिरी बाबा कहां से कहां लाश देवे के लाश ना दहले ओहू हरनी के बाण से मार दले हरनियो जी गिर गई लेकिन लड़कियां तो ना सरफले रहे लेकिन उ सराफतिया महतरिया कि ए राजा कंक आरे मरे के समय में हरनी कह गईली राजा सुनो हमार बात मरे के समय में हरनी कह गईली हे राजा कंक हमारा दामाद के तू तो मार दिहल लुटल बेटी के सुहाग लुटल बेटी के सुहाग हमारा दामाद के तू तो मार दिहल हो लुटल बेटी के सोहाग हमारा दामाद के तू तो मार दिहल एतना कही के हरनी मोरे लागल
कही के हरनी मर गईली। लागल जिंदगी में आग, लागल जिंदगी में उहे हरनिया जाके मंथरा भइली। हो बाड़ी के कोई के पास उहे हरनिया जाके मंथरा भइली। जाके मंथरा भइली। उहे हरनिया मर गई। राजा कंग के श्राप धलस की हे राजा कंग तोहरे चलते हमरा बेटी के सुहाग उजर गई। तो जा हमहू तहरे के श्राप देता हनी कि एगो समय आई कि तहरा बेटी के चलते तोहरो दमाद एक दिन ये दुनिया से चल जाई। उहे श्राप रहे कि मंथरा नाम के दासी उ जौन हरनिया मर रहे उहे कंक राजा के राज में जन्म ले रहे। आज जब के कोई अपना ससुराल में गईली तो संगे संगे उहे गई रहे आ उहे जौन एजी के बदलवा रहे तो अयोध्या में जाके सधा ले रहे।